जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के फिर से एक नया वीडियो में। तो आज मैं आ गया हूँ, जैसे कि पीछे देखत हो, छात्रावास एवं सांस्कृतिक भवन है। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म जो कि जोहार छत्तीसगढ़ रिलीज होने वाला है, मतलब 7 तारीख को जोहार एप्स में आने वाला है। तो वही हमन आज जोहार एप्स के जो उद्घाटन है, वहाँ आ गए हन। तो देखत हो, अभी हमन आए हन, तो अभी आप मन ला अंदर लेके चलथन। बहुत ही जबरदस्त माहौल बने, लगातार वीडियो में बने रहो संगवारी हो। तो देखत हो, ये हरे छात्रावास एवं सांस्कृतिक भवन, यही जो जोहार एप्स है ओकर उद्घाटन होत हे। जैसे कि एती बर देखहू तो जोहार टीवी एप्स, बढ़ाबो व्यू जीतबो सोना, अउ सोना जीते के सुनहरा अवसर भी मिलत हे। फिल्म जोहार छत्तीसगढ़ में रील वीडियो बनाओ अउ आकर्षण खास, जेकर वीडियो में लाइक व्यू ज़्यादा रही, ओला सोना के सिक्का भी दे जाही। तो संगवारी हो, आप मन अंदर के नज़ारा देख लो, अंदर के नज़ारा बहुत ही शानदार है। अभी आप मन ला लेके चलथन अंदर। पूरा बहुत दूर दूर से सब भैया मन आए हुए हैं। तो संगवारी हो, अभी देखत हो आप मन कि मैं पहुंच गया हूँ जहाँ कार्यक्रम होवत हे जोहार एप्स के। तो संगवारी हो, आप मन ला बता देता हूँ, छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी पिक्चर जोहार छत्तीसगढ़ तो रिलीज होने वाला है 7 सितंबर को। तो जोहार एप्स में आही। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हैं जहाँ एप्स के जो लॉन्चिंग है वहाँ। तो लगातार आज के वीडियो में बने रहो संगवारी हो। देखत हो, बहुत दूर दूर से सब भैया मन आए हुए हैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, और सब यूट्यूबर भाई बहिनी मन भी यहाँ पहुँचे हुए हैं। और सामने में देखत हो कि देवेंद्र जांगड़े सर जी हे अउ राज साहू सर जी हे, जेकर निर्माता में पिक्चर बने हे। संगवारी हो, अभी देखत हो कि एप्स के लॉन्चिंग होने वाला है थोड़ा देर में। तो लगातार आज के ब्लॉग में बने रहो। आप मन ला मैं यहाँ के जो पूरा कार्यक्रम है, वो मन ला दिखाने वाला हूँ संगवारी हो। देखत हो, बहुत दूर दूर से सब यूट्यूबर भाई मन, बहिनी मन भी आए हुए हैं और पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सब सेनानी मन भी यहाँ पहुँचे हुए हैं। तो बहुत ही ज़बरदस्त माहौल बने हुए हे और हमर बीच में बहुत डायरेक्टर भी है, जैसे कि छोटेलाल साहू जी, ओकर साथ में जेन मन रहिथे, ओमन सब आए हुए हे। तो आगे चलथन अभी। हमर बीच दुर्ग से उपस्थित है भाई जितेंद्र साहू जी, ओकर लिए एक बार जोरदार ताली होना चाहिए। यहाँ छत्तीसगढ़ के सबसे बड़े प्रोड्यूसर ले शुरू होगे मया के कहानी, ओकरो प्रोड्यूसर हमर बीच उपस्थित है, एक बार जोरदार ताली होना चाहिए भाई के लिए। और मैं चाहूँ हमर बीच अभी छत्तीसगढ़ क्रांति सेना के अध्यक्ष हमर बड़े भैया अमित बघेल जी के उपस्थित, एक बार जोरदार ताली होना चाहिए। खड़ा होकर के उपस्थित है रसिका महतारी के जबर बबुआ हमारे बीच उपस्थित हो गए। तो संगवारी हो, देखत हो कि अमित बघेल जी के आगमन यहाँ हो गए हे, जो जोहार एप्स के लॉन्चिंग हे। तो देखत हो, अमित बघेल जी पहुना पहुँच गए हे। तो अभी लगातार वीडियो में बने रहो और आगे चलथन और देखथन पूरा माहौल आज के। तो संगवारी हो, देखत हो, सब सेल्फी वगैरह लेत हे अमित बघेल कका करा। पूरा सेल्फी वगैरह सब लेत हे, दीदी मन भी आए हे, ब्लॉगर दीदी मन ह सेल्फी वगैरह, फोटो वगैरह लेत हे। अउ अभी भाषण वगैरह दिही, तो ओला भी आप मन ला सुनाबो। तो लगातार वीडियो में बने रहो और माहौल देख लो, बहुत ही ज़बरदस्त शानदार माहौल बने हुए हैं आज यहाँ बैस भवन सुंदर नगर में जोहार एप्स लॉन्चिंग के कार्यक्रम रखे गे हे, जेमा मुख्य अतिथि पहुँच गे। देखत हव, अमित बघेल जी के आगमन बैस भवन में हो गे हे। लगातार वीडियो में बने रहो संगवारी हो। अभी लेके चलथन आप मन ला आगे, और आगे के भी नज़ारा आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाथन। देखत हव, अमित बघेल जी हा छत्तीसगढ़ महतारी के आरती करत हे, तिलक लगात हे। अभी अमित बघेल जी के आगमन यहाँ होइस हे अउ आरती भी होइस हे। अब अमित बघेल जी हा छत्तीसगढ़ महतारी के घलो आरती करिस हे, जइसे कि आप मन वीडियो के माध्यम से देखत हव। बहुत ही जबरदस्त शानदार नजारा लगत हे संगवारी हो। बोलो छत्तीसगढ़ की जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जात पात के करो लड़ाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो लड़ाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। तो संगवारी हो, देखत हव, जो हमर पहुना हे अमित बघेल जी, ओकर स्वागत करत हे फूल हार गुलदस्ता से। आप मन वीडियो के माध्यम से देख लव, पहुना के स्वागत भी धूमधाम से होवत हे। अउ संगवारी हो, आप मन ला एती दिखा देथन, जोहार छत्तीसगढ़ देवेंद्र जांगड़े कृत, जो पिक्चर 7 सितंबर को जोहार एप्स में आने वाला हे, तो ओकर लिए आप मन जोहार एप्स डाउनलोड करके जरूर रखे रहव। संगवारी हो, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अजय भैया जी, ओहू ला गुलदस्ता देके स्वागत करत हे। बहुत ही जबरदस्त, बहुत ही शानदार वीडियो के जो नज़ारा हे, लगत हे संगवारी हो। अउ संगवारी हो, एती बर देखहू तो हमर जो यूट्यूबर दीदी मन आए हे, ओमन ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दीदी मन के सम्मान करत हे, गमछा अउ फूल भेंट करके। तो संगवारी हो, अभी जो जोहार एप्स हे, ओकर लॉन्चिंग होने वाला हे। जइसे कि आप मन सामने में देखत हव कि अभी रिबन काटने वाला हे, तो हमर जो मेन मुख्य पहुना हे अमित बघेल जी, वो हा ये रिबन ला काटने वाला हे। तो संगवारी हो, लगातार वीडियो में बने रहव। अभी कैंची से रिबन काटने वाला हे जोहार एप्स के लॉन्चिंग में अमित बघेल जी ह। बहुत ही जबरदस्त शानदार नज़ारा लगत हे। संगवारी हो, आप मन कमेंट में जोहार छत्तीसगढ़ जरूर लिखव अउ जोहार एप्स आप मन डाउनलोड जरूर करहू, काबर कि ओमा आप मन ला छत्तीसगढ़ी पिक्चर देखे बर मिलही। बहुत ही जबरदस्त शानदार एप्स के लॉन्चिंग होत हे। तो आप मन ला दिखा देथन, कपड़ा निकालत हे ये संगवारी हो, जोहार टीवी एप्स। जोहार टीवी एप्स के शुरुआत होगे, तो आप मन प्ले स्टोर में जाके डाउनलोड कर सकथव, या तो फिर एकर बार कोड भी हे, तो बार कोड से भी आप मन डाउनलोड कर सकथव। संगवारी हो, देखत हव, पूरा सब अतिथिगण मन आए हुए हे। जोहार छत्तीसगढ़ टीम के सबो हीरो ला, निर्देशक ला, कलाकार भाई मन ला, अउ जतका संपूर्ण छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया भाई बहिनी हे, तेन मन ला ये मंच के माध्यम से मैं बहुत बहुत बधाई देवत हूँ, बहुत बहुत शुभकामना देवत हूँ। आज ये कार्यक्रम में उपस्थित आप सबके हीरो देवेंद्र जांगड़े अउ राज भाई होही, अउ हमरो मन के हीरो हे, लेकिन हमर संगठन के अगर कोनो सबले बड़े हीरो हे, तो प्रदेश संयोजक सम्माननीय गिरधर साहू जी। आज ये कार्यक्रम में उपस्थित छत्तीसगढ़िया क्रांति सेना बर 6 महीना 6 दिन के जेल जवैया प्रदेश उपाध्यक्ष सम्माननीय डॉक्टर अजय यादव जी, हमन ला मार्गदर्शन करइया सरलग हमर बड़े भैया सम्माननीय आदरणीय ललित बघेल जी, छत्तीसगढ़िया वाणिज्य एवं उद्योग महासंघ, कोनो आज तक कल्पना नहीं करे कि छत्तीसगढ़िया मन के घलो एक संगठन बन सकथे व्यापारिक रूप से। ऐसे मार्गदर्शक अध्यक्ष, ऐसे संस्थापक अध्यक्ष सम्माननीय शेखर वर्मा जी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिला अध्यक्ष, जाबाज सेनानी, यहू 6 महीना 6 दिन छत्तीसगढ़ महतारी के आबरू लाज इज्जत ल बचाए खातिर जेल में रहिस, ऐसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सम्माननीय शहर जिला अध्यक्ष धीरेंद्र साहू जी, अउ हमर छत्तीसगढ़ महतारी के दू झन बहिनी मन बैठे हैं, जिला अध्यक्ष हमर बहिनी ऋचा वर्मा जी, जिला महामंत्री बहिनी, अच्छा, हमर लक्ष्मी बहिनी बर एक अउ बात, कला के शीर्ष में पहुंच के अउ प्राण प्रण से छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना में बूता करने वाली अइसने छत्तीसगढ़ महतारी स्वरूपा हमर लक्ष्मी नाग जी, अउ जतका हमर यूट्यूबर भाई बहिनी मन आए हैं, अउ यहाँ तो जतका झन ला मैं देखत हूँ, सब के सब छत्तीसगढ़िया हीरो दिखत हे। बहुत बहुत आप सब ला बधाई हे, स्वागत। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद आप सब झन ला, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, आज के वीडियो ला पूरा देखे बर बहुत बहुत धन्यवाद। आशा करता हूँ आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करू, कमेंट करू, चैनल ला सब्सक्राइब जरूर करू। और पीछे देखत हो कि जोहार टीवी ऐप्स है, अगर आप मन से डाउनलोड नहीं होवत हे तो आप मन कमेंट करके जरूर बताओ, हमन आप मन बर वीडियो लाबो कि आप मन एला कैसे डाउनलोड कर सकते हो, कैसे स्कैन करके डाउनलोड कर सकते हो। ओकर बाद फिर अंदर के जो प्रोसेस है ओला हमन बहुत जल्दी नया वीडियो में लाबो, तो कमेंट करके जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिर से मिलते हैं एक नया वीडियो में।